श्री गुरुभ्यो नमः। हरि ओम गणानां त्वा गणपतिगुं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनः शृण्वन्नोतिभिः सीदसादनम् प्रणो देवी सरस्वती वाजेभिर्वाजिनीवती धीनामभित्रयवतु। गणेशाय नमः सरस्वत्यै नमः। श्रीगुरुभ्यो नमः। हरि ओम नमो भगवते रुद्राय। ओम नमस्ते रुद्रमन्यवौतो तैषभे नमः। नमस्ते अस्तु धन्वने बाहुभ्यामुदते नमः। या तैषु शिवतमा शिवं बभूवते धनुः। शिवा शरव्या या तवतया नो रुद्रमृडय। या ते रुद्रशिवा तनूरघोरा पापकाशिनी। तया नस्तनुवासन्तमया गिरिशन्ताभिचाकशी। यामिषुं गिरिशन्तहस्ते बिभर्षस्तवे। शिवाङ्गिरिधृतां कुरुमाहि गुंसीः पुरुषं जगते। शिवेन वचसा त्वा गिरिसाच्छावदामसि। यथा नः सर्वमिज्जगद यक्ष्मगुं सुमना असद्। अद्यवोचदधिभक्ता प्रथमौ देव्यो भिषग। अहीगुश्च सत्त्वा आञ्जम्भयन् सर्वा आश्चयादु धान्यः। असौ यस्ताम्रो अरुणौत बभ्रुत्सु मङ्गलः। ये चेमागुं रुद्रा अभितो दिक्षु तुरता सहस्रतो वै शागुं हेड ईमहे। असोऽप्यो वसर्पथि नीलग्रीवो विलोहितः। उतैनं गोपा अदृशन्नदृशन्नुदहार्यः। उतैनं विश्वा भूतानि तदृष्टो मृडयातिनः। नमो अस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे। अथो ये अस्य सत्त्वा नोहंसेभ्यो करन्नमः। प्रमुञ्च धन्वनस्तुमुभयोरात्म्योर्ज्ञाम्। यास्तते हस्तैषभपराता भगवो वप। शपदत्यधनस्तमम् सहस्राच्च शते शते। नीरिकल्याणां मुखा शिवो नः सुमना भव। विद्यन्दनुर्गभर्तिनो विशल्यो बाणभागं मुद। हरे सन्नस्येष महापुरुषरि सङ्गतिः। याते हेतिर्मे दृष्टमहस्ते बभूवते धनुः। तयास्मान् विश्वदस्मयक्ष्मया परिभुजा। नमस्ते अस्वायुधायाना तथाय धृष्णवे। उभाभ्यामुदते नमो बाहुभ्यां तव धन्वने। परिते धन्वनो हेतिरस्मान् वृणक्तु विश्वतः। अथो यजुस्तवारे अस्मन्निदेहितम् शम्भवे नमः। नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिगाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः। हर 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 हर। नमः सोमाय रुद्राय नमः काम्राय दारुणाय नमः शङ्गाय पशुपतये नमः उग्राय भीमाय नमो अग्रे वदाय दूरे वदाय नमो हन्त्रे दहनीयते नमो वृक्षेभ्यो ऋषेभ्यो नमस्काराय नमः शम्भवे तमयो भवे नमः शङ्कराय महेश्वराय नमः शिवाय शिवराय नमः तीर्थ्याय कूल्याय नमः पार्याय वार्याय नमः प्रकरणाय जोत्रणाय नमः आचार्याय जालाभ्याय नमः सत्याय दमेन्याय नमः शिखत्याय प्रभाख्याय प्रियम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्।
संच मे मयश्च मे प्रियं च मे नुगामश्च मे कामश्च मे सौमनसश्च मे भद्रं च मे श्रेयश्च मे वस्यश्च मे यशश्च मे भगश्च मे द्रविणं च मे यन्ता च मे हर्ता च मे श्रेमश्च मे दुष्ट मे विश्वं च मे महच्च मे संविच्च मे ज्ञातं च मे सुभुश्च मे प्रदोश्च मे श्रेयं च मे लयश्च मरुतं च मे अमृतं च मे यक्ष्मं च मे नामयश्च मे जीवातुश्च मे दीर्घायुध्वं च मे गणमित्रं च मे भयं च मे सुखं च मे शयनं च मे दोषा च मे सुदिनं च मे मेधा देवी दुषमाना नागात् विश्वाची भद्रा सुमनस्य माना त्वया दुष्टानुदमाना दुरुक्तान् बृहत्वदेव विदते सुवीराः त्वया दुष्टरिर्भवति देवि त्वया ब्रह्मगणश्रीरुतत्वया त्वया दुष्टश्चित्रम् विन्दते वशुसानो दुषत्वद्रविणो न मेधे मेधाम् महेन्द्रो ददातु मेधाम् देवी सरस्वती मेधाम् मे अश्विना वावादत्ताम् पुष्करस्रज अप्सरासु मेधा गन्धर्वेषु जन्मनः दैवीम् मेधा सरस्वती तामाम् मेधासुरभिर्जुषतासु स्वाहा आमाम् मेधासुरभिर्विश्वरूपा हिरण्यवर्णा जगदीशगम्याम् ऊर्ध्वस्वदेवयसा विन्ममाना सामाम् मेधासु प्रतीकाजुषन्ताम् मयि मेधाम् मयि प्रजा मयि अग्निस्तेजो ददातु मयि मेधाम् मयि प्रजा मयेन्द्रेन्द्रियम् ददातु मयि मेधाम् मयि प्रजाम् मयि सूर्यो व्राजो ददातु हंसाय विद्महे परमहंसाय धीमहि तन्नो हंस प्रचोदयात् कर्मणा न प्रजया धनेन त्यागेनैके अमृतत्वमानशु परेण नागम् निहितम् गुहायाम् विभ्राजते तत्यतयो विशन्ति वेदान्तविज्ञानसुनिश्चितार्था सन्न्यासयोगाद्गतयः शुद्धसत्त्वाः ते ब्रह्मलोके दुपरान्तकाले परामृतात् परिमुच्यन्ति सर्वे अहम् भावम् परमेश्वभूतम् यत्पुण्डरीकम् पुरमद्यदग्रस्तम् तत्रापि सखलम् गगनम् विशोकस्तस्मिन् यदन्तस्तदुपासितव्यम् यो वेदाहोस्वर प्रोक्तो वेदान्ते च प्रतिष्ठितः तस्य प्रकृतिरेरस्य यः परस्य महेश्वरः सहना भवतु सहनौ भुनक्तु वीर्यम् करवावहै तेजस्विनामदेवस्वामित्युषावहै ओम शांति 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 श्री गुरुभ्यो नमः हरि मातंगवदनानंद सदना
शान्ति समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु शान्ति शान्ति शान्ति। जय बोलो भगवान श्री सत्य साई बाबा जी की जय।